बीजापुर म पोर्टा केबिन म आग लगे के घटना म एक बालिका होइस घायल। फायर ब्रिगेड के मदद मिले ले पहिली हॉस्टल ह जल के होइस खाक। बीजापुर जिला के चिंतकोंटा में बालिका आवासीय पोर्टा केबिन छात्रावास में कल रात आगजनी के घटना हो गिस। ए घटना में पूरा छात्रावास के ढांचा जल के राख हो गिस। आगजनी के घटना अतिक भीषण रहिस हे कि वहां मौजूद एक 4 वर्षीय बालिका भी काफी गंभीर रूप से झुलस गे रहिस हे। वो ह अपन बड़े बहिनी के साथ म हॉस्टल आए रहिस हे। पुलिस डहार ले मिले जानकारी के मुताबिक हॉस्टल में आग लगे के कारण के जांच करे जात हे। एखर बर स्थानीय लोगन से भी पूछताछ करके जानकारी जुटाए जात हे। आग लगे के घटना के जानकारी मिलते ही फायर ब्रिगेड के टीम तत्काल मौका में पहुंच गे रहिस हे। स्थानीय लोगन मन हॉस्टल के कर्मचारी मन के साथ मिलके फायर ब्रिगेड के टीम के साथ आग ला बुझाए के प्रयास करिन, लेकिन काफी देर के मेहनत के बाद ही आग बुझाए में ओमन ला सफलता मिलिस। तब तक के हॉस्टल के पूरा ढांचा जल के राख हो गे रहिस हे। आवापल्ली थाना के पुलिस अधिकारी मन घटना के जांच करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।